चला रे लइका हो, झंडा ल फहरावत हवं। ये दादा, ये का जूता चप्पल गिरथे रे? साला के मुड़ी कान फुटतिस त मजा आतिस। ये जूता चप्पल ला कोन बांधे रहा बे? मैं ह बांधे रहें। तोर हिम्मत कइसे होइस रे साला सरहा मुफल्ली? साला टकलू, तोला जेल लेगे आए हंव, चल। मैं काय करे हंव त जेल लेगबे बे? दिवाली घरी सब लइका मन के मुर्गा फटक्का लूटत रहे। दिवाली घरी के ल छोड़ ना, अभी काय करे हंव तेला बता। काली एक झन लइका के तीन डांग कुसियार ला लूटते हुए देखे गे हस बेटा। गुंडा हरन त ओत्ता काम नी करबो, त गली मोहल्ला म हमर डर कइसे रही? महूं पुलिस वाला, जब तक तोर माथा म गोली नी मारहां, कहां मजा आही? बाबू रे, मैं नेता, मोर कुछ नी उखाड़ सकस तें ह। दे टोपी ल उतार बे, खीक कस ले दिखत हस इहां। ए दे ला पहिन चल, ओती ल किंदर के आबो। उतार बे। इसना म नी जाय, एको हाथ झाड़बे त जाही। देख बे भुरवा, एदे पुन्नी म नदिया ल बूड़ के निकाले रहें, कत्ता कन सोना। हो बे। शाबाश रे बेटा, फूलगोभी के डेटा। एल धरा धरा तुंहर इनाम ल लेते जावा। एती पहिली देबे, साला लपरहा। ए तोर इनाम ए धर्मेन। ले भइगे नी लागे कका, मोला पइसा कौड़ी के लालच नी ए। तोर बड़े बेटी मोर करा सेटिंग हे, ओकरे करा बिहाव करवा देबे। भागबे। ओ डोकरा के पइसा ल वापिस देवा बे। हमन कब देबो? अपन बेटी के शादी नी करा कहत हे मोर करा। तोर सेटिंग हे त तैं ह जान ना बे, हमन काय करबो? साला हो, पुन्नी के दिन मोर हाथ ले खून झन करवावा, मोर दिमाग सनके हवे। धर साला, दू चार पइसा मिले हे तहू ल नी कमान धकच। जाबे बुझाबे साला टूरी चक्कर में एक दिन। चल रे। ए देख टकलू, अजय ह कोनो बजार म गन्ना नी बेचन देथे। मोर बिमल के धंधा मार खा जही कहत हे। देख ग जज साहब, एमन कुसियार बेचही त मोर धंधा मार खा जही, मोला विज्ञापन ले निकाल दिही। ते बता ग पुलिस वाला, का ये करत ते सही हे? बने तो कहत हे अजय ह गा, कुसियार ल बेचहा त एकर बिमल ल कोन खरीदही? सब ग्राहक तो कुसियार म भुलाए रही। तैं ह पुलिस वाला होके अइसना काबर गोठियात होबे? मैं ह पइसा पा गे हंव एकर कोती ले, त तोर कोती काबर गोठियाहां? देखत हव एमन के सांठ गांठ ल जज साहब। अब मैं कटघरा म सरपंच ल बुलाना चाहत हंव। तैं ह बता गा सरपंच, गन्ना वाले मन गन्ना बेचबो कहत हे, अउ अजय देवांगन पहिली ले जगह ल पोगरिया के रखे हे। तुंहर समस्या तो ठीक हे वो, लेकिन का हे, कल संझा मैं घर गेहें ना, त मोर सुवारी ह साग भात रांधे रिहिसे। साग ल खाएं त साग ह निमगा सिट्ठा, त दू दाना नमक दे दे वो कहें, ततकेच म पीठ ल दू घा गोक गोक मारिसे। मोर तो रोवासी जी आगे रिहिसे। साला ए जगह पूछत हे तेला बता ना, अपन घर के गोठ ल काबर गोठिया होवत हस? भइगे डोकरा सठिया गे हे, एला खेदय करा ले। अब मैं गांव के बड़का दई ला कटघरा म बुलाना चाहत हंव। ले, तैं ह बता वो डोकरी, का ये करत ते सही हे? बिल्कुल गलत हे। अजय देवांगन ल ओ करा ले खेदारा जाए अउ कुसियार लगाया जाए। ले ना डोकरी, पइसा ले लेबे मोर करा। अजय देवांगन ठीक कहत हे, कुसियार ल खाहा जगह जगह कचरा भर बगरही, तेकर ले ओला बिमल बेचन देवा।